हम कुछ नहीं उसे काले नहीं की जो द्वारा भाई तो तू हमारे साथ कहलू, लेकिन हम हमारे बाही में रक्षा बंधन बनने वालू, हम बाप और भाई के दोनों के साथ पुराने का कसम खैले बारे। अभी बहिन लागल अपने भौजाई से भेंट अखबार करे रहे। अभी की गई वो मोची के घरे काले मोची ऐसा एगो जूती बनावत चप्पल बनावत जो से आवाज निकले। अब मोचिया कहत की आखिर कौन आवाज? राजा के बेटा कहले वो चप्पल से ये आवाज आवत रही जूती से कि जे मुसीबत में साथ ना देला वो साथी ना कहला, रिश्तेदार ना कहला। इतने आवाज जूतिया से आवाज आवे के चाहिए। वो मोची बना दहल जब वो पहिरे तो कहे कि जे सब जे मजबूरी में जे गरीबी में साथ ना दे वो रिश्तेदार ना कहला, जे समस्या में अपना सुधार ना करे, हमने बन के कल्याण ना करे वो कोनो रिश्तेदार